जय जोहार संगवारी हो, आप देखत हो डीएनए छत्तीसगढ़ न्यूज चैनल। पिक्चर पहली बार देखे हो कि और देखते रहे? अब मैं लगातार मोर पिक्चर। फोटो खींचे में बड़ मजा आवत हे। हीरो हीरोइन मन आज प्राची टाकीज में पहुंचे हैं। बहुत बढ़िया। बढ़िया। पिक्चर देखो, का लगिस आपला? मैडम? बढ़िया। मैं आए हों आज प्राची सिनेमा में, जहाँ हीरो हीरोइन मन आए हैं और एक इंटरव्यू चलत हे और इंटरव्यू के बाद हमन पर्सनल जानना चाहते हैं, का कहना है मूवी के बारे में आपके? सबले पहले तो आप मन ला जय जोहार, मैं आप मन के दोस्त इशिका। तो आप मन ला मैं ये बताना चाहत हूँ कि फाइनली मोर फिल्म 11 नवंबर के लग चुके हावे नवा बिहान। और मैं ये बोलना चाहत हूँ कि ये फिल्म छत्तीसगढ़ बर कुछ नया हावे, नवा बिहान, जो कि आप मन ला जाना चाहिए, देखना चाहिए। और कैसे लगिस ये भी हमन ला बताओ, काबर कि ये फिल्म थोड़ा ट्राइबल है, बस्तर के कहानी, छत्तीसगढ़ के कहानी है, मध्य और दक्षिण दोनों के कहानी हावे एमा। तो ये फिल्म एकर बर नया हावे और सब चीज़ अगर मैं बता दूँ तो आप मन देखे नहीं जाओ पिक्चर ला, तेकर ले अच्छा आप मन पिक्चर ला देखे जाओ और मोला मेंशन करके बताओ कि कैसे लगिस। पिक्चर बहुत बढ़िया है, बहुत सुंदर है। हमर छत्तीसगढ़ी में फिल्म बनाए गए हैं और बस्तर के जो चित्रांकन करे हैं और हमर गोधन न्याय योजना करे हैं, हमें बहुत बढ़िया लगे। नवा बिहान बहुत ही खूबसूरत पिक्चर है और ये सबसे जो छत्तीसगढ़ के पिक्चर है, मूवी है, और यहाँ प्रेम कथा के साथ एक नक्सलाइट जो हमर बस्तर एरिया के हरे, ओला भी फिल्माए गए है। और यहाँ रवि जी की बहुत मेहनत है, जो निर्माता है, और आकाश जी है हीरो। कहाँ है आकाश? इधर आओ। आकाश जी है, और यहाँ हमारी मैम इशिका यादव जी का और डीएसपी का रोल किए, उनका भी बहुत मुख्य रोल है। और बहुत ही खूबसूरत ढंग से इन्होंने पूरे छत्तीसगढ़ के हीरो हीरोइन हैं हमारे, सभी जो छत्तीसगढ़ के हमर जितने भी जनता है, ओला ये फिल्म देखना चाहिए। एमे माननीय भूपेश बघेल जी की जो छत्तीसगढ़ की योजना है, गोधन न्याय योजना, ओकर से जो स्कूटी खरीदे है, और साथ में बस्तर में जो हमर कल्चर विलुप्त हो चुके रहिस, वो भी है। जो ढेकी, बहुत ही छोटी छोटी चीज है, ढेकी है, जो बस्तर के नृत्य है, वो में यहाँ हावे। और इतना खूबसूरत फिल्म, मैं तो बोलता हूँ, हर जो छत्तीसगढ़िया साथी है, जिन छत्तीसगढ़ के दिल विराजमान है, ओला ये पिक्चर देखना चाहिए। पिक्चर पहली बार देखे हो कि और देखते रहे? अब मैं लगातार मोर पिक्चर फेवरेट। अपन हमर सीएम साहब, हमर कका ला पिक्चर ला देखे बर यहाँ इस माध्यम से एक बार नेवता दे। मैं माननीय भूपेश बघेल जी ला और हमर भाभी जी ला और पूरा परिवार ला निमंत्रण देत हूँ और हर मंत्री ला निमंत्रण देत हूँ कि ये पिक्चर जरूर देखो। अच्छा लगा। बहुत अच्छा। बने लागिस, बने लागिस। कैसे लगिस आप मन ला? जय जोहार संगवारी हो। हाँ, ये कैरेक्टर ला लेके मैं एक चीज कहूँ कि बहुत ही डरे हुए रहे हूँ मैं, हाँ, कि ये जो कैरेक्टर करे ओला लोग मन कैसे पसंद करही, नहीं करही, काहे कि वो कैरेक्टर ला मैं जस्टिफाई कर पाए हूँ कि नहीं कर पाए हूँ। लेकिन फिल्म आए के बाद बहुत अच्छा लगत हे, क्योंकि मोर कैरेक्टर ला लोग मन बहुत पसंद करत हे। मया दुलार सब मिलत हे और बालोद झलमला के जो नाव हे, वो अब छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में अंकित हो गए। तो हम आपको भी नाम अंकित हो गया भाई। जी, जी, जी। एक बड़े निर्माता निर्देशक के नाम से जाने जाते हैं। जी, जी। और वो तो है। साथ में मैं यहाँ धन्यवाद दूँ अपन बड़े भाई ला, अच्छा। सोनू ठाकुर जी ला, कि बहुत ही सुघर कहानी वो ओखर द्वारा लिखे गिस। बहुत शानदार पिक्चर है और बहुत सारी छत्तीसगढ़ी पिक्चर देखे हैं, लेकिन ये छत्तीसगढ़ी पिक्चर में अद्भुत है। इसमें कोई ओवर एक्टिंग नहीं है, बहुत शानदार और इसका फिल्मांकन, हीरो हीरोइन सब बहुत अच्छा काम।